ஓம் ஸ்ரீ ீகுருபியோ நமக இன்றைய இறைய முதத்திலே நாம் பார்க்க இருக்கும் ஸ்தோத்திரம் சபரிமலையிலே கலியுக வரதனாக குடிகொண்டிருக்கும் ஐயப்ப சுவாமி மீது அருளை செய்யப்பட்ட பூதநாத மானச அஷ்டகத்தின் முதல் ஸ்லோகத்தை பார்க்க இருக்கிறோம் வாருங்கள் शिवदिव्यबालं मोक्षप्रदं दिव्यजनाभिवन्द्यं दिव्यजनाभिवन्द्यम् प्रणवस्वरूपं श्रीभूतनाथं मनसा स्मरामि अज्ञानघोरान्धर्मप्रदीपम् प्रज्ञानधान प्रणवं कुमारं लक्ष्मीविलासैकनिवासरङ्गं श्रीभूतनाथं मनसा स्मरामि लोकैकवीरं करुणातरङ्गं सद्भक्तदृश्यं स्मरविस्मयाङ्गं भक् तैकलक्ष्यं स्मरसङ्गभङ्गं श्रीभूतनाथं मनसा स्मरामि लक्ष्मी तव प्रौढमनोहरश्री सौन्दर्यसर्वस्वविलासरङ्गम् आनन्दसम्पूर्णकटाक्षलोलं श्रीभूतनाथं मनसा स्मरामि पूर्णकटाक्षप्रभया विमिश्रं सम्पूर्णसुस्मेर विचित्रवक्त्रम् मायाविमोहप्रकरप्रणाशं श्रीभूतनाथं मनसा स्मरामि विश्वाभिरामं गुणपूर्णपर्णम् देहप्रभानिर्जितकामदेवं कुपेट्य दुःखर्वविषादनाशं श्रीभूतनाथं मनसा स्मरामि मालाभिरामं परिपूर्णरूपं कलानुरूप प्रकटावतारं कालान्तकानन्द महेशं श्रीभूतनाथं मनसा स्मरामि पापापहं तापविनाशमीशम् सर्वाधिपत्य परमात्मनाथम् श्रीसूर्यचन्द्राग्निविचित्रनेत्रम् श्रीभूतनाथं मनसा स्मरामि அடுத்த பதிவிலே இன்னொரு ஸ்தோத்திரத்துடன் உங்களை சந்திக்கிறேன் நன்றி வணக்கம்